जय जोहार संगी हो, सुग्घर गोठ चैनल मा एक घांव फेर आप मन के हार्दिक स्वागत हे। संगी हो, हमन जउन काम करथन अउ दूसर से जउन व्यवहार रखथन, ओकर फल एक दिन हमन ला जरूर मिलथे। हमर व्यवहार से ही हमर काम के पता चलथे, अउ इही हा हमन ला दूसर ले श्रेष्ठ बनाथे। ए हमर व्यवहार ही तो हरे, जउन दूसर मन के नजर मा हमन ला बड़ सम्माननीय बना देथे, अउ जरूरत पड़थे त ओमन हमर साथ तको खड़े हो जथे, हमन ला अपन सुख दुख मा शामिल तको कर लेथे। आज के वर्तमान परिस्थिति मा जहां बड़ भाग दौड़ अउ प्रतियोगिता ले भरे हमन अपन जिनगी ला जियत हन, त का ए बात ला आप मन पतिया सकथो कि हमर इही व्यवहार या फिर हमर नान नान काम हा हमर प्राण ला तको बचा सकथे? त चलो, एक ठन कहानी सुनथन। अनुराग हा एक ठन बर्फ के कारखाना मा काम करे। रोज जइसे संझा कुन ओहा घर जाए के तैयारी मा रथे, अतकेच मा कारखाना के मशीन मा एक ठन तकनीकी खराबी आ जथे, अउ अनुराग हा ओला बनाए बर भिड़ जथे। जब तक काम हा खतम होथे, बड़ देरी हो जाए रथे। बाहिर के सब्बो लाइट मन बुझा जाए रथे, कारखाना के कपाट हा तको सील हो जाए रथे। मतलब, अब अनुराग हा ओ कारखाना मा धंधा जाए रथे। बिना अंजोर अउ बिन हवा के पूरा रात भर बर्फ के कारखाना मा धंधाए रहे ले अनुराग के मरना तो लगभग तय ही रथे। कारखाना के भीतरी हा बर्फ के सेती बड़ जुड़ाए रथे। अब धीरे-धीरे 1 घंटा पहा जथे। अनुराग हा अपन जिए के सब्बो आस ला छोड़ दे रथे अउ जुड़ के सेती कपकपाए कोंटा मा बइठे रथे। अतकेच मा कोनो कपाट ला खोलथे। का ए कोई चमत्कार रथे? हाँ, अनुराग हा कपाट मा का देखथे कि सिक्योरिटी गार्ड हा टार्च ला लेके ओकर तीर मा आहे अउ ओला कारखाना ले बाहिर निकालत हे। अंत मा अनुराग हा सही सलामत बाहिर निकल जथे। अब अनुराग हा सिक्योरिटी गार्ड ला पूछथे, "तोला कइसे पता चलिस कि मैं हा भीतरी मा धंधाए हों?" त एमा गार्ड हा का उत्तर देथे, बड़ ध्यान से सुनहू। ओ गार्ड हा कथे कि सर, ए कारखाना मा करीब-करीब 100 झन मनखे काम करथे, फेर केवल आप ही हव, जउन मोला बिहनिया आत खानी हेलो अउ संझा जात खानी बाय कथो। आज बिहनिया तो आप मन ड्यूटी मा आए रहेव, फेर संझा आप मन बाहिर नइ आए रहेव, तेकरे सेती मोला शंका होइस अउ मैं हा देखे बर भीतरी आ गेंव। अनुराग एला जानत ही नइ रिहिस कि ओकर ए नानचन सम्मान देना कभू ओकर जिनगी ला बचा लिही। अनुराग ह बड़ प्रसन्न होके गार्ड ला धन्यवाद करथे अउ एक घांव फेर ओला बाय बोल के घर चले जथे। त संगी हो, ए कहानी हमन ला अतका शिक्षा तो जरूर देथे कि हमन काकरो से भी मिलन, त बड़ गर्मजोशी से मिलन, अउ एक ठन सुग्घर मुस्कान के संघरा ओकर सम्मान करन। कभू काकरो से घमंड या अहंकार से बात तो करना ही नइ चाहिए, चाहे कोनो हमर से उमर या पद मा छोटे हो या बड़े, सब ले एक जइसन ही व्यवहार करना चाहिए, सबो के सम्मान करना चाहिए। अउ इही व्यवहार हमन ला हर झन के नजर मा सबले अलग बनाही, अउ ओमन हर परिस्थिति मा हमर संघरा तको रही। धन्यवाद। जय जोहार। वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद। जय जोहार।